ये टमराउल होगे वो, पैरा सिरा गे, टमराउल होगे। अरे बने बनिस जो पैरा खतम होगे, मोला तो भैंसी ला पैरा दे के जरूरत ही नहीं है। अब तो मजा आ जाही, जात हूँ आराम से सुतहूँ लात तान के। रात दिन के भैंसी मन ला मैं पैरा दे दे के न साले ला हाथ गोड़ पिरा जाथे, तभो ए डोकरी दई के आँखी म दिखे नहीं निपोर, मोइच ला काम बुता ला जोंगत रहिथे। आज तो पैरा नहीं है, आज तो बने जात हूँ लात तान के सुतहूँ साले ला। टमराउल होगे वो, पैरा सिरा गे डोकरी बर टमराउल होगे। कस रे छुतहा नी तो, तहे कर गाना गाए आए हवस धन पैरा दे आए हवस रे? आय, आय, अ डोकरी दाई, ये पैरा देत हूँ वो भैंसी ला, अउ कुछ तो नहीं करत हूँ रे भाई, ते काबर बिफलत हवस? चुप रे भड़वा, नी तो देखत हूँ ते का करत हवस तेला मैं हा। नाही, नाही डोकरी दाई, ये दे पैरा ला तो देत रहे भैंसी ला, अउ कुछ तो नहीं करत हवं। तै निपोर जब देखबे तब डोकरी दाई निपोर खिसियातेच रहिथस। हाँ रोगहा नी तो, एकरा टमराउल होगे, बुताउल होगे, बुझाउल होगे कहिके रोगहा नी तो कोन गाना गावत हे तेला तो बता रे। एती भैंसी ला पैरा ल दे देते त एती भूख मरत हे रोगहा नी तो, एती बछरू मन दूधी से बंधाए हवे, जान दे एती पैरा ला। अरे डोकरी दाई, पैरा तो निपोर खतम होगे, मैं कति के निपोर पैरा ला देवं तेला तो बता। कुछु ला निपोर जाने बर न ताने बर निपोर टाए टाए चिल्लात रहिथस। नाही रे भड़वा नी तो, पैरा नहीं है त जाके कोठार ले पैरा लाए नहीं सकत रे, तोर मुर्दा ला दंव। मैं अकेला ओती कोठार ले पैरा सुरल के लावं, हई ओत्ता कन मोर हिम्मत नहीं है। चुप रे रोगहा नी तो, तोर खटिया ला टोरव, खाए बर कइसे मुंह चलथे रे चरखा कस। नहीं डोकरी दाई, मरत ले निपोर ओती पैरा निपोर कड़ा हवे निपोर मोर सुरत सुरत एकदम पोटा निपोर तिराए देथे, अब तोला खेरवारी रखथे। एकरे ले कहिथंव रे भड़वा नी तो, आघू ले आघू पैरा ला कर ले कर, त रोगहा नी तो घुमा देथस कुकुर बरोबर। आहा, डोकरी दाई निपोर मैं कति निपोर एत्ता गर्मी म कति ले पैरा ल तीरहूँ हई? नहीं रे भड़वा नी तो, तोरे भर बर गर्मी हे, हई अउ ककरो बर नहीं रे, हई? मैं का जानव डोकरी दाई, निपोर काकर बर गर्मी हे धन नहीं हे तेला, हई? मैं निपोर गर्मी लगही त मैं निपोर नी काम ला करंव, तेला मैं जानथंव। हाँ रोगहा नी तो, अभी तोर दू झन संगी मन आए हे कुकुर मन छुछुआए भाई, त सट ले रेंग देबे उंकर संग म नहीं। नाही डोकरी दाई निपोर, अउ संगी मन आही त संगी साथी से घूमे नी जाबे हई, घर म निपोर तोर बर कुकुर बरोबर घुसरे रहंव हई। नाही रे रोगहा नी तो, एत्ता कन छुछुआथस तक छुछुआथस हई, थोकन घरो के तो काम बूता ला देख ले कर रे भड़ुआ। देख डोकरी दाई निपोर, त अभी गारी देथस त देथस, लेकिन ना मोर संगी साथी के आघू म निपोर मोर इंसल्ट करबे ना, त अच्छा नहीं होही निपोर। तोर ना एको ठा काम बूता ल मैं नहीं करहूँ, बता दे रहिथंव। कइसे रे डामर, का होगे रे? बने टोटा ल फाड़ फाड़ के चिल्लावत हवस रे। कुछु नहीं होय डेमचुल भाई, ए दे डोकरी दाई हे ना, काम बता रहिस त ओखरे बात ल करत रहे ना डोकरी दाई। आज कति के राजा मर गे डेमचुल भाई, बड़े बिहने ले हमर घर पधारे हवय। आहा, डामर कहूँ रे, एकदम पगला कस गोठियाथस। अरे आपसी मैटर हे ना रे, बाद म बताहूँ तोला। अउ कइसे वो डोकरी दाई, तोर मुंह कइसे घुघुआ कस फूले हवय वो? चुपचाप रही रे भड़वा नी तो, पूरा टूरा ला ना गिंदार गिंदार के तोर संग म ना एकदम बेशरम कर डारा रे भड़वा हो। अब तोला काय होगे वो मोर कंकालिन दाई हई, तै मोर बर काबर निपोर एकदम उछा गइस? अरे डेमचुल भाई, आज डोकरी दाई ले झन लाग, बोबरा रोटी कस ना ओकर मुंह निपोर फूले हवय, एक भिनसर ले निपोर मोला भसड़े हवय। अब मोला लगथे अब तोर नंबर हे। चुप रे रोगहा नी तो, तुमन ना दुनो के दुनो रे एकदम बेशरम होगे। अरे भड़वा हो, घर के थोकन तो काम बूता ले कर ले करा रे। अरे मामा, मैं का कर डालें डोकरी दाई, निपोर आते साथ भसेड़त हवच। रुक रे भड़वा नी तो, रोज के कुकुर कस छुछुआथस, तोर दाई ददा ला ना जाके बतात हंव, तभे सुधरहा तुमन हा। अरे डेमचुल भाई, एकर रइबे निपोर डोकरी दाई ह मार डारही, चल निपोर एकर निकल, तेला मैं जानथंव। रुका रे रोगहा हो, तुमन ला मैं बतात हंव, रोगहा हो, कुछु काम बूता ला करा नहीं, तुम्हर खटिया ला टोरंव मैं हा। जात हे रोगहा के दाई ददा ला बने सुनाहा, मोरो टूरा ला बिगाड़ डारिस, एक झन बठवा हवय तेला। सूरज के जाती अउ चंदा के आती, तै मोर दिया मैं तोर बाती। ये हे मोर सोन परी, मोर जानू, मोर दिल के टुकड़ा। आज तेरे से मिलके मुझे बहुत अच्छा लगिस रे पगली। काश ये सपना ह मोर सच हो जातिस, अउ टूरी संग बिहाव हो जातिस त बनिच जातिस रे। अरे गर्मी म न पोठ आमा खवातेंव ओ टूरी ला। का बात हे टेंगना भाई, काला निपोर तैं ह बने आमा ला खवावत हवस निपोर? अरे झन पूछो जानेमन, मैं किसको खिला रहा हूँ। अरे तोला का हो गे हे टेंगना भाई, ये तैं कइसे गोठियाथस निपोर? अरे तुमन चुप रहा ने यार, मोर सपना ला तुमन ह झन टोरा। कस रे सारा कुकुर नी तो, दिन मान कोई सपना देखथे रे, हई? सारा नी तो, कत्ता बेर होगे, का होगे, का होगे कहिके पूछत हन त सपना झन टोरा, सोन परी चांदी परी करत हवस। आई, आई, अरे डेमचुल भाई, डामर भाई, अरे तुमन कतना बेर आ गे हा गा? चुप रे सारा कुकुर नी तो। अरे ते जेतना बेर सोन परी चांद परी करत रहे ना रे, तेतना बेर का हमन आ गेन? साले कुकुर, हमन के बात ला ध्यान कहाँ देबे बे? दिन भर साले कुकुर टूरी चक्कर में मर गे ते हा। नहीं नहीं डेमचुल भाई, वइसे बात नो हे। अरे ओ का हे ना, इसने गोठियात रहे अकेला। हाँ बेटा, अच्छा झूठ बोले जानथस नहीं, आई? अरे काकर बात करत रहे तेला तो हमन जानत हन रे भाई। अरे भाई गे ना डामर भाई, तहूँ निपोर लाज लगथे, वही चीज बात ला करत रहिथस निपोर। चुप रे सारा कुकुर नी तो, कारी टूरी के चक्कर में मरबे रे सारा कुकुर नी तो तैं, आई? इस चक्कर में साला हो जाहा तुमन चाट के। नहीं नहीं डेमचुल भाई, वइसे बात नो हे। अरे तैं ह ओकर फिकर काबर करथस, ओकर तो बाते निराला हे डेमचुल भाई। अरे भाई गे रे टेंगना, टूरी टारी के बात ला हटा निपोर, नहीं तो डेमचुल भाई निपोर अभीची कर पटक पटक के मारही निपोर, तोला तो पता चल जही। अरे डामर भाई, का काम हे तेला बता निपोर। अरे तुमन आए हा मोर सो, मैं थोड़ी आए हा निपोर तुहर सो, आई? निपोर अपने मन आत हा, वो अपने मन फोय फोय करत हा। अरे मैं तो सपना देखत रहे रे भाई। अल्ले ना रे सारा कुकुर नी तो, टूरी के सपना ले बाहर निकल। आमा उमा खाए जाबो धन नहीं, इतना दिन हो गे, गर्मी के सीजन आ गे हे, लेकिन घर में कुकुर बस घुसरे हवत। अरे डेमचुल भाई, ये बात तो मोर दिमाग ले निकल गे रहिसे गा। हाँ रे सारा कुकुर नी तो, अब कुछ याद नहीं रहे, लेकिन टूरी के ना बात हमेशा याद रही। यही चक्कर में तैं ना चाट के जाबे रे मादर खोर नी तो, एको दिन अपन करियर में ध्यान दे रे बेटा, नहीं तो चाट के चल जाबे पापा के परी के चक्कर में, एको दिन ना उड़िया जाबे। ले ना डेमचुल भाई, भाई गे जेन हो गे तेन हो गे, निपोर ओही चीज बात ला लेके निपोर मोला छोलात रहिथस निपोर, अब डामर भाई के आघू म छोलात हस, अउ तैं जानथस डामर भाई कइसना आदमी हे। मैं का कइसना आदमी हंव बे सारा कुकुर नी तो, तोर कहे के का मतलब हे तेला तो बता। नहीं नहीं डामर भाई, वइसे बात ना, लेवा चला चला भैया जल्दी आमा के अच्छा वाला बगीचा में लेगत हंव तुमन ला, आई उहें ना आमा टोर के खाबो। ले चल सारा कुकुर नी तो, अभी याद आइसे, आए बाय गोठियाथस, अइसना पटक पटक के मारहूं ना एको दिन ना तो तोर नानी याद आ जाही। ये सारा नी तो जाही रे डामर, चाट के जाही ये टूरी के चक्कर में। ले ना डेमचुल भाई निपोर फिर छोले चालू हो गे। अरे चला ना भैया, तुमन ला आमा उमा खाना हे धन नहीं? हाँ हाँ रे भैया, आमा तो खाना हे। अरे ले डेमचुल भाई, भाई गुस्सा ल थूक दे टेंगना भाई के मुंह में। हई चल चलिन आमा खाबो। चल रे टेंगना जल्दी चल, मादर खोर नी तो टाइम करत हवच, ओती रखवार आ जाही ना तो उल्टा धोही। ले मैं गुस्सा उस्सा नहीं करंव, चल जल्दी ओती। आज रे सारा कुकुर हो, तुमन ला बतात हंव, बहुत छोले हा मोला, अइसना जगह में तुमन ला आमा खवाहूं, तो नानी याद नहीं आ जाही बेटा, तो मोरो नाव टेंगना नहीं टेंगना। सारा बेटा हो, तुमन ला पाँव भर मैं हा, अगर खून खून के नी मारे ना, तो मोरो नाम डामर नी डामर। जैसे कुछ तिहार हे तो सारा मन बउरा जथे, मोर से पंगा रे। अरे सारा बेटा हो, तुमन ला छोड़ंव नहीं मैं हा, गलत आदमी से पंगा ले ले। अरे सारा कुकुर हो, तुमन ला तो अब का भगवाने ह बचा सकही। कस रे सारा कुकुर नी तो, ओती मोला 1 घंटा हो गे खड़ा होय आई, अउ तैं ह कुकुर बरोबर भूंकत हवस रे, आई ओती आए बनी। आई, का हो गे डेमचुल भाई? कस रे सारा कुकुर नी तो, मोर नींद एक भिनसरहा ल खराब करके बला ले जाई, अउ अपन ह बेटा एती घर में पड़े हवच। नहीं डेमचुल भाई, वइसे बात नो हे। अरे ओ का हे ना, गाय गरुवा ला रे पैरा उरा देहे लगथे, ओकरे सेती रुके हंव डेमचुल भाई, नहीं तो ना मैं पहुंच जाए रहितेंव। त अइसना काम करथस रे सारा कुकुर नी तो, त मोला काय जीत बे, एक भिनसरहा ले बलाए हवच बे। अरे डेमचुल भाई, मैं दूसर सोचे रहेंव यार, अब एती घर में काम आ गे त मैं काइस लग करंव तेला तो बता। त नहीं रे सारा किस्बा नी तो, अइसना ते घर में काम करथंव कहिके जानत हस, त मोर नींद ला खराब काबर करे तेला तो बता रे। ले ना डेमचुल भाई, हो गे ते हो गे, का बे ते कन गुस्सा करत हवच। हाँ बेटा, मोरो पारी आही ना ते तेकर दाई लेके रे महूं छोड़ंव नहीं तोला, मौका भर तो मिलन दे मोला, तोर नींद का तोर जीना हराम करके रख देहूं मैं हा। नहीं नहीं डेमचुल भाई, वइसना मत करबे निपोर। चल रे भाई के सारा कुकुर नी तो, पूरा मोर नींद ला खराब करके रख दे, आई चल ओती। अरे डेमचुल भाई, मोर तो अभी घर के काम ह बचे हवय गा, एक ठन कर लेथंव, तेकर बाद आतेंव का। ले रे बेटा, ले ते घर के कामे ला करत रही है, अउ महूं जात हंव निपोर सुतहूं जाके, बाद में मोला मत कहिबे। नहीं नहीं डेमचुल भाई, ले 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 रे भैया, घर के काम ला बाद में कर लेबो, अभी का काम करना हे तेला बता। अच्छा रे मादर खोर नी तो, ओती डोकरी दाई ह निपोर बउरा गे हवय, ओकर सोचे चल पहिली। डेमचुल भाई, तहूं ला देखथंव निपोर डोकरी दाई तो अटके रहिथस निपोर, अब आने के नाव ले नहीं सकस, एक भिनसरहा निपोर डोकरी दाई के बात करके निपोर टेंशन दे देथस। ले रे साले किस्बा नी तो, चल ओती, डोकरी दाई ह निपोर एती बउछाय होही निपोर, एक भिनसरहा ले एती बलाए हवच, मैं तो आ गे हंव, लेकिन तोर तो पता नहीं हे रे। ले ना डेमचुल भाई, होथे होथे, इतना कन ला सहे ला परथे यार। ले चल ना रे बेटा, अभी डोकरी दाई ह बताही निपोर ते, तब बेर झन कहिबे मोला नइ कहेच कहिके। देख डेमचुल भाई, निपोर तैं ह निपोर पहिली ले डरवाथस, इसना कहिबे त निपोर मैं नइ जाहूं। अइसने गोठ करत रहिबे धने करा जाबे बे, इसने बात करत रहिबे त का काम ह हो जाही? ले रे भैया चल निपोर, टेंशन देथस, चल डोकरी दाई सो निपोर। ए सारा कुकुर नी तो पूरा मोर नींद ला खराब कर दिस रे। साले ला कत्ता बढ़िया सुतत रहें, सोन परी के सपना दिखात, पूरा नींद ला खराब करके रख दिस हे। ए रोगहा मन ला जानते रहे, कुछु काम ला ढंग से नइ कर सके। रोगहा मन कभू तो कुछु काम ला बढ़िया करतिस। अभी ले अता पता नइ हे भड़ुआ मन के, आन दे मन ला बतात हंव, एकर खड़े खड़े मोर गोड़ ह पिरा गे अउ रोगहा मन ओती मस्ती मारत होही। कइसे डोकरी दाई, का बे बोमियाए हवस तैं ह वो? कस रे भड़ुआ नी तो, अभी तोर आए के टाइम हे रे आई, मैं कतना बेर के बलाए रहें तेला तो बता। ओ काहे ना डोकरी दाई, ए डामर भाई ह निपोर बेरा कर दिस। मैं तो एक भिनसरे ल उठ के बलाए गे रहें डामर भाई ला, लेकिन वो तो गरुवा ल पैरा देत रहिस हे। चुप रे रोगहा नी तो, झूठ बोले के आदत ला तो छोड़ दे रे रोगहा। कसम से डोकरी दाई, मैं ह नइ झूठ बोलत हंव, ए डामर भाई हे, पूछ ले। कहाँ हे रे भड़ुआ नी तो डामर ह, तेला तो बता आई, झूठ बोले के हद होथे रे डेमचुल। ए साले कुकुर ला जानते रहें, इसने मोला गारी खवाही कहिके। निपोर एती आती ते पिछवा जाबे, डामर कहाँ, जल्दी आ ना बे। सुन रे रोगहा नी तो एती ला, पहले डामर ला ओती छोड़, एती मोर बात ला सुन। हमें तो लूट लिया इन हुस्न वालों ने। वाह रे सारा कुकुर नी तो, एती मोला डोकरी दाई सो निपोर गारी खवा ले हे, अउ तैं निपोर एती गाना गवाई सूझत हे तोला। नहीं डेमचुल भाई, वइसे बात नो हे। अरे थोकन पिछवा गे रहे गा, अब बावन बूटी आदमी कतेक ला रेंगव निपोर हे, तैं निपोर सरदंग रेंगत आ जाथस हे मोला छोड़ के। अउ गोरे नियत निपोर ओमा मोर का गलती हे? आ सुना रे कुकुर हो दुनो कोई एती, ओती के बहस ला हटावा, मोर बात ला सुना एती। ले ले बता डोकरी दाई, का बात हे बता। हाँ त रे टूरा हो, तुमन ए बतावा, कीर्तन उर्तन करे बा कुछ जुगाड़ उगाड़ करे हवा धन नहीं रे? डोकरी दाई, तहूँ कइसे कहिथस, निपोर हमन कति ले करबो तेला तो बता आई, ओ काम तो निपोर हमन के थोरी हे। त नहीं रे रोगहा हो, को नवरात्रि में कीर्तन भजन गाथन तेला जानथा, त तैयारी उयारी कर देता त का होतिस रे रोगहा हो, कुकुर कस घूमत हवा। त ई बात ला डोकरी दाई तैं पहिली नइ बता सके हई, निपोर तहूँ ओला देखथंव त। आ डोकरी दाई के अक्कल रही त बताही डेमचुल भाई, असन थोरी बताही निपोर। डोकरी दाई के तो निपोर दिमाग ह घुटना म हवय। चुप रे रोगहा नी तो, मोर दिमाग ह घुटना म नइ हे रे, तुंहर दिमाग ह हवय। रोगहा नी तो एक से गोठियाए ला सीख गे हवा। नहीं, नहीं, डोकरी दाई, ये मैं नइ कहत रहें, ये डेमचुल भाई ह कहत रहिस, इसने तेला मैं गोठियात हंव। मैं नइ कहेंव डोकरी दाई, निपोर ए डामर ह निपोर जब देखबे तब गारी खवात रहिथे। चुप रे रोगहा नी तो, जावा ओती तैयारी उयारी करा जल्दी, रात के निपोर एती कीर्तन भजन आज नइ होइस ना रे, त रोगहा हो तुमन ला मैं बताहां। ले डोकरी दाई ले जावत हवन, निपोर गारी देत रहिथस जब भी, निपोर डामर के बात ला पतियाथस, लेकिन मोर बात ला नइ पतियास निपोर तैं ह। अब ले भड़वा हो तुमन बेरा तो करा, कुछ काम ला मैं बतावत हवं तुमन ला आई, अउ रोगहा हो ओ दिन मोर घर के आमा ला कोन ह टोर के लेगे हवय तेला तो बतावा रे। डोकरी दाई, ओ आमा ला हम नइ लेगे हन निपोर, डेमचुल भाई चार झन टूरा मन ला धर के आ रहिस हे, ओही ह लेगे हे काय? मैं नइ लेगे हंव डोकरी दाई निपोर, मैं आमा उमा नइ टोरे हंव तोर। ए डामर भाई झूठ बोलत निपोर, इही ह लेगे होही। भड़वा हो, अगर जान डारे ना मोर आमा ला कोन पीटे हे, सफ्फा ला रोगहा हो पीट के लेगे हा। कोन अगर जान डारे ना त तुमन के ना हटिया खटिया ला टोर के निपोर मैं रख दहां। ये निपोर इहू डेमचुल भाई बड़ डरपोक किसम के आदमी हे। एक एक कन बात ला डरा जाथे डोकरी दाई डेमचुल भाई ह। कम दिल के आदमी हे वो, थोकन कम सुनाए कर। रहा ना रे रोगहा नी तो तोरो पारी आय रे भड़ुआ, आई तब बताहां तुमन ला। ले ले त डोकरी दाई महूं जात हंव, निपोर ओती तैयारी ला करबो, तोर गारी ला सुनत रहिबो त कति ले तैयारी होही। गांव में पांव रे भड़वा हो, कोन झोरिया हे मोर आमा ला? ताना तुमन के ना 12 ली बजा दे हे ना त मोरो नाम फूलन देवी नहीं।